chant along with me. This is the mantra to invoke the presence of Dhanakarshana Bhairava. Om Shreem Hreem Kleem Om Namo Bhagavate Swarnakarshana Bhairavaya Pranata Abhishta Paripuranaya Eschi Karunanide Mahyam Hiranyam Tapaya Shreem Hreem Kleem Swaha Om Shreem Hreem Kleem Om Namo Bhagavate Swarnakarshana Bhairavaya Pranata Abhishta Paripuranaya Ehi Karunanite Mahyam Hiranyam Tapaya Shreem Hreem Kleem Swaha Om Shreem Hreem Kleem Om Namo Bhagavate Swarnakarshana Bhairavaya Pranata Abhishta Paripuranaya Eschi Karunanide Mahyam Hiranyam Tapaya Shreem Hreem Kleem Swaha Om Shreem Hreem Kleem Om Namo Bhagavate Swarnakarshana Bhairavaya Pranata Abhishta Paripuranaya Ehi Karunanite Mahyam Hiranyam Tapaya Shreem Hreem Kleem Swaha Om Shreem Hreem Kleem Om Namo Bhagavate
स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एहि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एहि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय
श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं। ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय। प्रणत अभीष्टपरिपूरणाय एहि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय। श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं। ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय। प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय। श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं। ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय। प्रणत अभीष्टपरिपूरणाय एहि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय। श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं। ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय। प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय। श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं। ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय। प्रणत अभीष्टपरिपूरणाय
एहि करुणानिते मह्यं हिरण्यं तापय तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एहि करुणानिते मह्यं हिरण्यं तापय तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एहि करुणानिते मह्यं हिरण्यं तापय तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एश्चि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ॐ नमो भगवते स्वर्णाकर्षण भैरवाय प्रणत अभीष्ट परिपूरणाय एहि करुणानिधे मह्यं हिरण्यं तापय श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा।